हमारे मुनीलाल जी आने का कृपा करिए। बाबा रोम बासी बजाय मोटा एकदम पागल पागल बुझाए। कौन है के वो कौन है के लाल के छोटे छोटे वाले तो फूल ना अभी ना चलो आसो कृष्ण भगवान को ना देखते तो रह नहीं पाते हैं और कृष्ण भगवान राधा को ना देखते तो रह नहीं पाते हैं। आज हमारे राधारानी घर से बहाना कर कृष्ण भगवान से मिलने जाते हैं तो कैसे जाते हैं भैया? अरे दूर नागरे बड़ा दूर नागरे दूर नागरे बड़ा दूर नागरे कैसे आओ कैसे आओ और कृष्ण सुनो ना गो कथा बोलो ना गो कथा बोलो ना कथा बोलते में जानो ना गो बोलिए सुरे अरे बजायो ना बना माले बना बमाले गो सुरे बजायो ना सुरे भाई कथा बोलो ना गो बाबा गो किसे राग गो किसे गरम गो ओ भाई देखो ना गो আমার কানে আমার সঙ্গে কথা বলছে না বাবা কি করে বলবে গো বন্ধু গো মানে
ভাই দেখুন না এবার কি করছে গো লাগছে এবারও আমাকে যেতে দেবে না ও মাঝি ভাই শোনো না গো বলে হাতের চলে আমার বাড়িতে ছেড়ে দাও না কেন গো না তোমাকে যেতে দিব না তো মাঝি ভাই এ বলো এমনি কথা বলিস না গো কেন জানো মাঝি ভাই জানো গো বলো বলে বাড়ির পাছনে আমার সরসার ফুল সবে গানারে বলো ধানের ফুল ছল্লারে বলো করে আমার বাড়ির পেছনে আমার সরসার ফুল ओ हमने केला बड़ी लागी हवा का पैसा